इक बारी बी कुतै ब्याह् गेदा हा ते उत्थै दिक्खेआ इक ढोली बड़ा जोरी-जोरी ढोल बजा दा। ते में उसी ध्रोइयै दिक्खेआ ते उ'न्नै केह् कीते दा, अपने ढोले दे दौनें बक्खी जनानियें फोटो चमकाए दे। ते मेरे कोला रौह्न निं गेआ, में चली गेआ ओह्दे कोल, में उसी पुच्छी गै लेआ, महां, "वीर, तूं अपने ढोले दे दौनें बक्खी जनानियें फोटो चमकाए दे, आखर चक्कर केह् ऐ?" आखा, "वीर, चक्कर-चुक्कर कक्ख निं, दरअसल गल्ल इ'यां, इक साइड में फोटो चमकाए दा अपनी लाड़ी दा ते दूई साइड चमकाए दा सस्सू दा।" आखा, "घर मेरी पेज चलदी निं, इसलै इत्थै कुट्टी लैना, दै दना दन, दै दना दन।" इक बारी बी कुतै ब्याह् गेदा हा ते उत्थै दिक्खेआ इक ढोली बड़ा जोरी-जोरी ढोल बजा दा। ते में उसी ध्रोइयै दिक्खेआ ते उ'न्नै केह् कीते दा, अपने ढोले दे दौनें बक्खी जनानियें फोटो चमकाए दे। ते मेरे कोला रौह्न निं गेआ, में चली गेआ ओह्दे कोल, में उसी पुच्छी गै लेआ, महां, "वीर, तूं अपने ढोले दे दौनें बक्खी जनानियें फोटो चमकाए दे, आखर चक्कर केह् ऐ?" आखा, "वीर, चक्कर-चुक्कर कक्ख निं, दरअसल गल्ल इ'यां, इक साइड में फोटो चमकाए दा अपनी लाड़ी दा ते दूई साइड चमकाए दा सस्सू दा।" आखा, "घर मेरी पेज चलदी निं, इसलै इत्थै कुट्टी लैना, दै दना दन, दै दना दन।"